जाथे, कोई पत्ता नहीं चलय। कोनो टाइम देखबे घर म रहे नहीं, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई पता नहीं चलय। कोनो मेर देखे हस का हो? हमर घर डोकरा देखे हस का? नहीं देखे वो। आई? तैं देखे हस का? पेट वाले? ले। तभे मोर मति बदल जाथे, डोकरा छोड़ के छोकरा बना लेते तइसे लगथे। तभे कहिथंव का? मोर डोकरा के चेत नहीं हे दीदी, मोर डोकरा के चेत नहीं हे। मोर डोकरा के चेत नहीं हे दीदी, मोर डोकरा के चेत नहीं हे। मोर डोकरा के चेत नहीं हे दीदी, मोर डोकरा के चेत नहीं हे। मोर डोकरा के चेत नहीं हे दीदी, मोर डोकरा के चेत नहीं हे। अब करत हवय घर के ओ सियानी, मोर डउका के चेत नहीं हे। करत हवय घर के ओ सियानी, मोर छोरवा के चेत नहीं हे। ये डोकरा नहीं सुनत का हो? अरे, मोही ल चिल्लाथे तइसे लगथे गा डोकरी ह गा। अतका ढंग ले पूछत हंव तोला पेट वाले। मोर डोकरा, मोर छोकरा, मोर डउका ल देखे के तोला शरम नहीं लगे? तोरे संग पीथे गांजा, तोरे संग पीथे दारू। वही बिगाड़े, वही हे। एक कनी नहीं देखे डोकरी ह ना, तहीं ए पारा, ओ पारा, खदर बदर मता देथे रे भइया। का करबे बेंजो मास्टर? भले डेढ़ गोड़ के हो, बिकट मया लगथे मोर डोकरा बर। सुनत हस डोकरी? आई, आगे तइसे लगथे हो। राह दाई। लोटा म पानी नहीं हे का वो? आ लोटा म नहीं होय राजा, रहा तो तोर कोटना म दे। का करबे गा? एक कनी नहीं देखे ना, डोकरी कलबला जाथे। काबर बचपन के? आओ। ये ले पानी में। पाँव परत हंव। जय हो, जय हो। आई? का हो गे वो? तैं कहाँ आथस, कहाँ जाथस? कोई सोर खबर घलो नहीं। अच्छा। एकदम बड़ोरा बराबर उड़ा जाथस डोकरा। एक तो डेढ़ गोड़ के हवस, दू गोड़ के रहिते पूरा तेहा नहीं। अरे तोरन चंद्रवंशी हमन बलाए रहिसे। आई? आ गा, थोड़ा बीड़ी माखुर पी ले कहिके। चल दे रहेंव। तोला बलाई तोरन चंद्रवंशी हवय। ओ, अब का करी जानथस? त सुनथस ओ? हाँ। कहाँ तोला? हाँ। ए डेढ़ गोड़ के बला का कइसे ही भाई? अब मोला बलातिस त बांह भर चूड़ी पहिनिहां, मांग भर सेंदूर पहिने, लाली के लुगरा, 50 तोला करधन रच रच ले, 30 तोला पैर पट्टी पहिनिहां। मोला रखतिस ओ तोरन चंद्रवंशी ह। का सुन तेने ले। खोरवल काय कहिस ओ? सुन न झर्राटा। हाँ। काय कहत रहिस जानथस? काय कहत रहिस? बड़ा बम हे यार तोर बाई ह कहत रहिस। हाँ? बड़ा खूबसूरत हे कहत रहिस। सही हो। त ओ, त गोठिया झन ले ओखरे सन। त हम ओला 10 रुपया दइस हे तोरन चंद्रवंशी ह। अब का कहिथे जानथस? का कहिथे? सुन ना डोकरा। मोला थोरा भुसभुस जनावत हे। कइसे हो? तोर बात ला सुन के मोर आठवा म खजरी उमड़त हे। सुन ना। कइसे बतावंव? हाँ। तोरन चंद्रवंशी हे, तोर बाई हे, बढ़िया हे, कस हे, अच्छे। आ, तनी बात सुन। का कहिस जानथस? हाँ? चलो गा भइया खेत जाबो, चलो गा भइया खेत जाबो, अड़बड़ गिरत हे पानी। मोर झन बिगड़य गा किसानी, मोर झन बिगड़य गा किसानी। चलो गा भइया खेत जाबो। चलो गा भइया खेत जाबो, अड़बड़ गिरत हे पानी। मोर झन बिगड़य गा किसानी, मोर झन हो जवान जागो रे, जागो जवान जागो रे, उठो जवान जागो रे, जागो जवान जागो रे। सुन ना डोकरी। काय मोर डोकरा? तोला के साल हो गे मोर घर आए? मोला ओ? हाँ। उही हो गिस होही ओ। 30-35 साल। 30-35 नहीं, 95-96 साल हो गे ओ। अच्छा, 95-96 साल हो गे। हाँ। खाना वाना बनाए हस, नहीं बनाए? मैं ह तोर बर। अब देख डोकरा। हाँ। 90-95 साल मोला हो गे हे। हाँ। तोर डहर के एक झन लोग जानंव, एक झन लइका जानंव, तो नतनी टूरी घलो नहीं जानंव मैं। आय? अइसे? त मैं तोला छोड़ के काला बनाहूं कहिथंव जानथस? ओ तोरन चंद्रवंशी बना लेते त मोरो एक बीता लइका हो जातिस। सुनबे? काय? हमर घर तीन-तीन झन लइका हे। अब कोनो लइका के सोर खबर नहीं लेवस तैं। मोर लइका हे ओ। आई? डोकरा? हाँ, डोकरी। सही म लइका हे? सतीश हे, सीताराम हे, हाँ। अउ ज्योति हे, आई। अउ एक झन के नाम ला भुलात हंव, छोटे टूरी के वो। ओ लगथे अपन ममा डहर के, तइसे लगथे। एक काम कर, सीताराम ला बला, कहाँ हे तेला। ए सीताराम, ए सुनस का रे? देख ले दीदी, आजकल के लइका मन ला कतको बलाबे, कहूँ मत आ जा करा बेटा, आजकल के दिन जमाना बिगड़े हे रे कहिके। अतका चिल्लाथंव, ओखर घर ला, ओखर दुवारी ल खोज के आगे। अरे टूरा कहाँ रहिथे पता नहीं हे। डोकरा? काय डोकरी? एक चिल्ला के देख ना, कहाँ जवान बेटा हो? अरे सीताराम! कहाँ चल दे रे बेटा, तोला नहीं देखंव त मोला खाना पीना खवासी आथे रे। कहाँ चल दे? कइसे बाबूजी, अइसे का बात हे, तैं चिल्लात हस गा? कहाँ गे? मैं हा थोड़ा एही कोती घूमे ल गे रहेंव गा, दोस्त यार मन संग। इही दोस्त यार मन तोला बिगाड़ डरिस रे। त कइसे करबे? आय, अउ तोर बहिनी मन कहाँ हे? अब मैं ह घूम के आत हंव, त बहिनी मन घरे कोती होही गा। लगथे जतका तोर दाई के चाल आय, सब ल सिखो डरे हे ओ हरे। घर म रहितिस, सुघर रांध डरतिस। हाँ? हैं? खवा पिया डरतिस, तेन अभी नहीं चुरे, भूख लगत हे मोला। सुन ना बाबूजी। हाँ। अब का हे, मैं हा भौंरा जात हंव। अच्छा। मोर अतका संगी जौंहरिया। हाँ। अब कहत लगा तोला मन्नू मंडल। हाँ। है ना? हाँ। अरे महूं ल तो घूमे लगत हे। त सुनत हस? हाँ? 25 एकड़ के जोतनदार। हाँ? मन्नू मंडल। कहत लगा। मानिक चौरी के कहत लगा। है ना? हैं? तेखर सीताराम बेटा। हाँ? अउ ज्योति बेटा। हाँ? हैं? इमन सब तुंहरे तो चीजे रे। हाँ, बात महूं मानत हंव बाबूजी। त का हे, मैं ह थोड़ा ना घूमे चल दे रहेंव। हाँ। हाँ। ले, डोकरी। काय हो? तैं टूरी मन ला बला तो, अउ जेन भी रांधे गढ़े होबे। कोन कोन टूरी हे? सुन ना गा। का हे, गुड़ी मन ला बला ले। हाँ, उही ला बला कहत हंव बेटा। कुछ जेन भी बात हे, सुख दुख तेन ला गोठिया लब, त फेर खाना पीना ल देखब गा। नहीं, पहिली खाना वाला पहिली खातेन कहत रहेंव। आय? तेखर बाद ले चल बला। हाँ, ले चल। बुलाओ। ए बेटी ज्योति, ए बेटी जंगलहिन, कहाँ हस ओ। ए टूरी मन के सेती मैं हार खा गेंव बहिनी। कहाँ जाथे, कहाँ आथे? दुखाही मन पता नहीं हे टूरी मन के। अई आवत हे का ओ? हो ला ला ला, ला ला ला, ला रे ला ला ला। ला ला, ला ला, ला ला ला। तोर गोरी गोरी गाल चुम्मा दे दे मोला, तोर पहला पहला प्यार चुम्मा दे दे मोला, तोर गोरी गोरी गाल चुम्मा दे दे मोला, तोर पहला पहला प्यार चुम्मा दे दे मोला। ओ प्यार होगे भारी वो, पीली साड़ी वाली वो, प्यार होगे भारी वो। कै मा कै ओ? कहाँ गे रहे बेटी, कहाँ आथस जवान जवान के बेटी हो? पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। माँ। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी। सुना बेटी। काई? तैं कहाँ गे टूरी? मैं हाँ, ये दाई दी तालाब डहर नहाय ल बर गे रहे हँव। आजकल के दिन जमाना बिगड़े हे। हाँ। अउ तोरन के वो नाती भड़ुआ मन हा कइसे करथे तुमन ला देखथे त। कइसे करथे? वो टूरी मन आही ना नंदिया। हाँ। अउ तरिया टप ले वो टूरी के हाथ ला पकड़हूँ अउ लेगहाँ अइसे कहिके कहिथे बेटी, तेखर सेती मोर जी ह डोकरी ढाकरी अउ बुढ़त काल के मोर लइका। माँ, तैं तो जानत हस ना। हाँ। ओ टूरा मन कहीं बोले, मैं ओकर चक्कर में नहीं आँव माँ। अउ वो टूरी कहाँ पूजा हे? हाँ? वो देत हावे हो। काय माँ? अउ तैं कहाँ गे ते परबुंधी तोला गाड़ा? मैं सहेली मन संग घूमे ल गे रहेंव माँ। जिंदगी भर तोर सहेली मन तोला काम दिही रे तोला गाड़ा। कइसे करबे माँ होथे? त देख बेटी, हाँ? तोर बाबूजी ह तोला, तोर बड़े बहिनी ला बला के ला ले ओ डोकरी कहिके मोला भेजे हेवय। हाँ माँ। ओखर सेती तोला आवाज दे बेटी, काहे जवान के बेटी अव। हाँ माँ। गली खोर म रेंगबे, त एदे टूरा बइठे रोगहा तेखर आँखी ह गड़ जही तोर नजर म ओ, ओखर सेती डराथँव। चला तोर बाबू ह बलाए हे बेटी। बलाए हे? हाँ, चल। चला चल माँ। आ, नहीं सुनत का डोकरा हो? आओ। ए दे, दूनों झन नोनी मन ह आगे हवय। अच्छा। का बात हे तेला नोनी मन अरे ज्योति, कहाँ गे रहे बेटा? पाँव परत हँव बाबूजी। खुश रह। पाँव परत हँव बाबू। खुश रह बेटी। सब बढ़िया बाबूजी। हाँ, डोकरी। अरे काय हो? आगू माँ। हाँ। एक ठा बात पूछत हँव। काय बात हे? 25 एकड़ हमर खेत हे, काखर ए हो? मन्नू गौटिया कहत न गए। आई, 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 आई। कइसे करथे, कहीं खा ले का हो? नहीं वो, कोनो अपन मालिक के नाव लेथे वो। हाँ? कमन हवय अउ। आजकल न डोकरा। हाँ। प्यार अउ मोहब्बत मन अच्छा। चल जाथे। अलप्पू डोकरा। सही बात हे गा। गतका बड़ के हमर मन के लव मैरिज हो एकरे से। आई हमर कइसे वो? डोकरी डोकरा के माया मा जब दे टूरा जलइया लबरी लबरा हो। हमला का करना? सुन ना। हाँ? हाँ। बता ना। तैं सबले पहिली ये बता। हाँ? तैं काखर करम में खाथस अउ काखर नाव लेथस? काय कहे, खेव बोल तो। काखर करम में खाथस अउ काखर तैं नाम लेथस? एहू मोला रंगा सवाल पूछथे हो। काखर तैं करम के खाथस अउ तैं काखर नाम लेथस कथे हो। हाँ। आई? ले। तोर करम के मैं खाथँव डोकरा। हाँ। अउ तोरन के नाम लेथँव। अइसे? तव, ये त ई। तैं कहीं खा ले का रे आ जा, हाँ? जवान जवान मोर बेटी मन के संगे म मोला थूथना था। ए माँ। का बेटी का हो? बाबूजी मारे तब तो न दौड़े सकव। ए डोकरी, एमे आ। काय डोकरा? तोला का जवाब कहे मैं, हाँ? काखर करम में खाथस अउ काखर नाव लेथस कहे। त महूँ कहे सुन डोकरा। हाँ। तोर करम के खाथँव। हाँ। तोर करम के खाथँव। अउ तोरन गौंटिया के नाम लेथँव कहे तोला। अच्छा, बहुत अच्छा। एक काम कर। हाँ। तैं घर पर जा। हाँ। सीताराम ला बला। ले मैं जावत हँव। ए बेटा सीताराम, नइ हस का गा? कइसे माँ? हाँ, कइसे? का कहिथंव बेटा मैं तोला, जानथस? का कहिथस? तोर बाबू ह ना तोला भीतरी बर बलाए हे बेटा। का बात हे, कइसे बात हे, ते तोर बाबू बलाए हे। दूनों झन नोनी घलो बलाए रिहिसे, अउ तोहू बलाए हे बेटा, थोड़ा मिल ले। ले चल, ठीक हे, ले जा। हाँ। कइसे बाबूजी, का बात हे? सुन ना बेटा। हाँ? एक ठन बात कहत हंव। त अइसे का बात हे? गुस्सा तो नइ होबे ना? त अइसे का बात हे, तेन गुस्सा हों बाबू? सुन ना। हाँ? अब तोर दाई सन। हाँ? मैं ह तोर ददा। हाँ? अब हमर सियानी उमर हो गे बेटा। हाँ? त अब खेती खार के संभलइया तैं हस। हाँ? त एक ठन बात पूछत रहेंव तोर मेर गा। त अइसे का बात हे? काखर करा में खाथस अउ काखर नाम लेथस बेटा? मैं ह बाबूजी? हाँ। अतका कन बात ल तैं मोला पूछत हस बाबूजी? अरे पूछत हंव। है ना? हाँ। त सुनथस? हाँ। मैं तोर करम के खाथंव बाबूजी। हाँ। अउ तोरे नाव लेथंव। शाबाश। जा, ओ ज्योति अउ पूजा ल बला दे। ले चल, ठीक हे, पूजा ल बला दे। पूजा। काय भैया? सुनथस नोनी? हाँ भैया। तोला बाबू बलात हे। काय बाबूजी? सुनथस पूजा? हाँ बाबूजी। एमे आ बेटा। हाँ। तोला एक ठन बात कहत हंव बेटा। एक ठन का बात कहिथस बाबूजी? ते सब बात पूछ बाबूजी। सुनथस? हाँ। हमन घर म पांच परिवार हन। हाँ बाबूजी। है ना? हाँ। अउ सब ला मैं पूछत हंव। हाँ। अब हमर मन के जिनगी कतेक दिन हे? हाँ बाबूजी। सियानी पहर आ गे हे डोकरी डोकरा के। हाँ बाबूजी। तब बाढ़ गे हे बेटी। त एक ठन मैं बात पूछत हंव तोर मेर, गुस्सा थोड़े होबे? नहीं हों बाबूजी। हाँ, ले बता बाबूजी। तैं काखर करम में खाथस, अउ काला पालनहार समझथस बेटी? सुनथस बाबूजी? हाँ। मैं तोर करम के खाथंव बाबूजी, हाँ। अउ तोर नाम लेथंव बाबूजी। शाबाश। हाँ बाबूजी, हाँ। अब ज्योति ल बला दंव बाबूजी। हाँ, ज्योति ल बला। ले चल, ठीक हे। ज्योति। काय भैया? एती आ त बहिनी। काय होगे भैया? सुनथस ज्योति? हाँ। बाबूजी ह तोला का चीज बर अइसे बलात हे? थोड़ा मुलाकात कर लेते कहिथंव ज्योति। त मोला काबर बलात हे? अरे कुछ काम होही बलात हे। काय होगे बाबूजी? सुनत हस बेटी? हाँ। एक ठा बात पूछत हंव बेटी, गुस्सा थोड़े होबे? बाबूजी, तैं एक ठा कहिथस, तैं 10 ठा पूछबे ना, तभो जवाब दे बर हंव बाबू। त एक ठा बात कहत हंव बेटा। हाँ। तैं काखर करम में खाथस, अउ काला पालनहार समझथस बेटी? का पूछेस बाबूजी? बाबूजी, तैं मोला पूछथस? हाँ। मैं तो बाबूजी अपन करम किस्मत के ल खाथंव, ऊपर वाले ला अन्नदाता मानथंव बाबूजी। ज्योति, मैं ये पूछे हंव, काखर करम में खाथस अउ काला पालनहार समझथस कहेंव बेटा? उही तो कहत हंव बाबूजी, मैं अपन करम किस्मत के ल खाथंव, ऊपर वाले ला अन्नदाता मानथंव। ज्योति! काय बाबूजी? बने सोच समझ के बात कर बेटा। मैं सोच समझ के बोलत हंव बाबूजी। मैं कहेंव काखर करम में खाथस अउ काला पालनहार समझथस कहेंव बेटा। मैं अपन करम किस्मत के ल खाथंव, ऊपर वाले ला अन्नदाता मानथंव। ए ज्योति! तैं यहाँ से दूर हो जा, मोर नजर से दूर हो जा। बाबूजी, अइसे मैं का गलती कर डरेंव त मैं दूर हो जांव? देख बेटा, मैं तोर माँ ल पूछे हंव, ओहू बढ़िया जवाब देइस। तोर बहिनी ल पूछे हंव, ओहू बढ़िया जवाब देइस। तोर भैया ल पूछे हंव, ओहू बढ़िया जवाब देइस। तैं बहुत गलत जवाब देत हस बेटा। बाबूजी, मैं अइसे का गलत बोल देंव? बने तो कहत हंव ना, अपन करम किस्मत के ल खाथंव, ऊपर वाले ल अन्नदाता मानथंव कहेंव बाबूजी। सुनत हस ज्योति? हाँ। महूं देखत हंव बेटा, तैं काखर करम किस्मत में खाथस, अउ काला पालनहार समझथस तेला। सीताराम। ओए! एमे आ बेटा। हाँ? सब एला मना कर दे। काबर? अइसने बर। त अइसे का गलती कर डरिस? बहुत ज्यादा गलती करे हे। मैं अपन किस्मत में खाथंव, अउ ऊपर वाले ला पालनहार समझथंव कहे। अउ समझा दे बेटा। अइसे बात हे बाबूजी। सुनथस, मैं ओला समझात हंव। ज्योति। काय भैया? एती आ त बहिनी। पाँव परत हंव भैया। खुश रह। सुनथस ज्योति? हाँ। बाबूजी तोला का पूछिस हे? मोला भैया। हाँ? मोला किथे, ककर करम किस्मत के ल खाथस? हाँ? कोन ला अन्नदाता मानथस किथे भैया? पूछिस ना? हाँ भैया। त तैं का जवाब दे हस? त महूँ तो बने केहेंव ना, ऊपर वाले ला अन्नदाता मानथंव, तोर नाव लेथंव, मतलब अपन करम किस्मत के ल खाथंव, ऊपर वाले के नाव लेथंव केहेंव भैया। सुनथस ज्योति, बाबूजी यही शब्द म गुस्सिया गे। काबर भैया? हमन ला पूछिस बाबूजी ह, हमन बोले हन, बाबूजी तोर करम किस्मत के ल खाथन अउ तोही ल पालनहार समझथन केहेन। भैया। हाँ? एला तैं ह कहत हस ना? हाँ? तैं भले खात होबे भैया बाबू के करम किस्मत के ला, लेकिन मैं नइ खांव भैया। अभी तो ओकरे चीज बस ला खात हन, त ओकरे करम के ना। नहीं भैया, मैं अपन करम किस्मत के ल खाथंव अउ ऊपर वाले ल अन्नदाता मानथंव भैया। सुन ना बहिनी, त एक बार इसने बोल दे ज्योति। मैं नइ बोलंव भैया। नइ बोलस? हाँ, हाँ। सुन ना ज्योति। का भैया? एक ठे बोल दे बहिनी। मैं नइ बोलंव भैया। ए ज्योति! तोला ए शब्द ल बोले लगही। भैया। हाँ? तैं खात होबे ना। हाँ? बाबू के करम किस्मत मा। हाँ? त तैं खा भैया, मैं नइ खांव। ए ज्योति, तोला एक बार अउ मौका देत हंव। तैं एक बार किथस भैया। हाँ? मोला 100 बार बोलाबे ना, हाँ? तभो मैं वही जवाब दूं कि अपन करम किस्मत मा खाथंव। अरे चंडालिन, कम से कम माँ बाबूजी के सोच। मैं नइ खांव भैया। नइ खास ना? मैं नइ खांव। ले चल ठीक हे, नइ खांव कहत हस, जेन बाबूजी के फैसला रही तेने में रहिबे। का कहिस रे? सुनथस बाबूजी? हाँ। ओ समझा डरेंव मैं, हाँ। हाँ। ओ समझबे नइ करत हे। नइ समझत ना? हाँ। एक काम कर। हाँ। ओखर संगी सहेली घर। हाँ। गली खोर में। हाँ। ओला निकलन मत देबे। हाँ। अउ खाना पीना। हाँ। पानी तक के मत देबे। मैं देखत हंव कइसे अपन करम किस्मत खाथे तेला। बाबूजी। हाँ बेटा। अतका मैं तोर बर दुश्मन हो गेंव बाबूजी? देख ज्योति। आज तैं मोर खाना पीना ला बंद करत हस। मैं तोर लइका नोहंव का बाबूजी? आवच, तैं मोर लइका अस। 9 महीना तोर माँ तोला पेट में रखे बेटा। माँ बाप के तैं का इज्जत रखे ज्योति? बाबूजी। हाँ। मैं इज्जत रखत हंव बाबूजी। हाँ। लेकिन ये जवाब ला पूछबे बाबूजी। हाँ। मोर तो ये जवाब निकलही कि अपन करम किस्मत के ल खाथंव अउ ऊपर वाले ला अन्नदाता मानथंव बाबूजी। ठीक हे ज्योति। बाबूजी। हाँ। तैं मोला लात म मार, चाहे हाथ म मार, चाहे मोर डंडा मार ले बाबूजी। ज्योति, जेन मोर फैसला हे। जवाब नइ बदलय बाबू। मन्नू गौंटिया कहत लगे, आज मन्नू गौंटिया के गांव मोर इज्जत हे। समझ गे? आज तैं इज्जत ला मोर लीलाम कर देच, तैं यहाँ से दूर हो जा। अतिक पन मैं हो गेंव बाबूजी। हाँ। बाबूजी। हाँ। मैं तो कहिथंव, जेन दिन मैं उपजेंव ना, ओही दिन मोर गला ला घोंट घोंट के मार देतेस बाबूजी, फेर अतका पन सजा काबर देथस? सुनत हस ज्योति, ओ दिन मैं जानतेंव कि मोर बेटी अइसे कर दिही कहिके, तोला तुरंत ओही दिन मुरकेट के मैं गड्ढा म अतका बस आगे बाबू। सुन रे ज्योति, सीताराम। हाँ? भैंसा कोठा हे, देखे हच? देखे हंव। देखे हच ना? हाँ? वहाँ लेके ओला लिहा दव। पूजा, एती आ। ए डोकरी, कहूँ एमे आ। जल्दी आओ। काय बाबू? जानत हस मोर फैसला ना? हाँ बाबूजी। यहाँ फैसला मैं करत हूँ। हाँ। अब मोर बात ला ये गांव गौंटिया ह निकाल सकय। हाँ बाबूजी। हैं? ओला मैं जेन कहत हूँ, ओला भैंसा कोठा म लेके ऐसे बांध के रखो कि 4 दिन में ऐंठ के मर जाए वो। हाँ बाबूजी। ले, ई माँ देखत हस, मोर एक झन बेटी ला भैंसा कोठा, छेरी कोठा म जाके ओरियावत हे। मोर अतका पढ़ने जा रहे सीताराम के बाबू, एक झन बेटी ल माई, एक झन बेटी ल मौसी करत रहे कहिके। ए गोकुले, रोए काम नहीं चले। जानथस, मोर तीन औलाद म एक औलाद मर गे, समझ गे? अउ जादा हे तोला, ओकरो संग म तोला निकल जा, समझ गे? तोला पति के मोह हे, त तैं पति के संग म रह। सुन ना बाबूजी। हाँ बेटा। तैं हा ज्योति ल बोलत हस, हाँ, के भैंसा कोटा म बांध के रख दे। हाँ। है ना? हाँ। ले चल ठीक हे, हम ज्योति ल ना। ए पूजा। भैंसा कोटा म बांध होला। ले चल ठीक हे। हाँ। ए ज्योति। काय भैया? हाँ, चल एती आ। काय होगे भैया? बाबूजी के फैसला हे, न तोल पानी मिले, न खाना मिले, न कुछ मिले। अउ भैंसा कोठा म चल, तोल बांध के रखबो। ए भैया। अरे चल तैं हा। भैया, तैं तो मोर बड़े भैया अस ना। मैं तोर बड़े भाई हंव। भैया। हाँ? तोर कलाई म मैं हर साल राखी बांधत हंव। हाँ? लेकिन तोला बहनी के इज्जत करे नइ आय भैया। आज माँ बाबूजी के तैं इज्जत नइ करे ज्योति। भैया, मैं बाबूजी के इज्जत करत हंव, लेकिन बाबूजी नइ समझत त मैं का करंव भैया? नइ समझत हे, बाबूजी नइ समझत हे कि तैं नइ समझत हस? बाबूजी के फैसला हे, चल तोला जाय ले लगही। भैया, चल, चल। तोर पाँव परत हंव भैया, मैं नइ बैठ ले। जा दाई ओ। माँ। आगे रे। हौ। बने ओ जता दे हस ना। हाँ बाबूजी। छोर मत सकय। नइ छोर सकय। झन भाग सकय। हाँ। वो 500 के ताला लगे हे अलमारी म। हाँ। 500 के ताला लगे हे। अतका लंबा ओकर चाबी हे। हाँ। वो कोठा म लगा दे। हाँ। मरत रहय उहें, सोत रहय उहाँ। ले चल, ठीक हे बाबू। ठीक हे। हाँ। ले चल, ठीक हे। आय? ले ठीक हे के? हाँ। माँ, ज्योति ला मैं तारा लगा के रख दे हंव, सुनथस? का बेटा, का रे, तहूँ अपन बाबू के राम राम माँ खोल वो। ले चल, ठीक हे, अब रोगा मत। अउ माँ, दरवाजा ल खोल ना। ओला पानी उनी कुछ नहीं देना हे, खाना नहीं देना हे, तारा भी नहीं खोलना हे। सुनथस? तैं कइसे निर्दयी हो गे बेटा, एक झन बहिनी के। त कइसे? न बाबूजी के बात मानिस, न मोर बात मानिस, कोखरो बात ल नइ मानत हे। त करंव का? सुन ना। हाँ। मैं का कहत रहेंव बेटा? का कहत रहे? जेवन उवन बने होहय। हाँ? त सुघर खा लेतेन। हाँ? ओखर बाद हाँ? फिर आगे के फैसला बनातेन कहत रहेंव बेटा। अइसे? हाँ। माँ? काय बेटा? पूजा कहाँ हे? ए पूजा। ए पूजा। नइ हे का? अनटरी। का बेटी? त सुन ना माँ। हाँ? खाना उना बन गे कुछ? तोला खाना सूझे हे बेटा? कइसे भूख मरत रहिबो का? अरे त मैं कहा कइसे अपन बहिनी बिगर तो खात नइ रहे सीताराम। ते आज तक खाना पूछत हस बेटा। सुनथस माँ, ए बाबूजी के ना फैसला हे, अउ ओकर फैसला ल माने लगही चे। ए पूजा। ए माँ, दरवाजा ला खोल दे ना माँ। माँ। ज्योति। दरवाजा ला खोल दे ना माँ, मैं घुट घुट के मर जाहूँ। तैं मोर आँखी के हीरा ज्योति। अउ माँ तोरी ममता जग मा ईमान ओ। माँ तोरी ममता जग मा ईमान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। माँ तोरी ममता जग मा ईमान ओ। माँ तोरी ममता जग मा ईमान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। माँ तोरी ममता जग मा ईमान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। ज्योति। ए डोकरी, झर्राटा, ए झर्राटा। मैं एक बार बोलेंव तो समझ नइ आइस ना। तहूँ ल ओकर संग म जाना हे। आय? पूछा। का जी? तोला पूछत हंव ना, तहूँ ल ओकर संग म जाना हे का? मोला भूल जा, नहीं तहूँ चले जा। अगर रहना हे, सोझ बइठ के यहाँ खाना खा, ठीक हे? डोकरा। हाँ। जेन महतारी अपन बेटी 9 महीना ओदरा म बोह के राखे हे डोकरा। मैं समझत हंव। ओ बेटी ल तैं गरार कोठा म तैं बांध के रखे हस। तोर हिरदय पथरा के कटवा के डोकरा। मोर दिल म का बीतत हे, मैं एक महतारी के ममता से मैं बोलत हंव डोकरा। बस तोरे दिल भर म गुजरत हे, मोरो औलाद हे झर्राटा, समझत हस? महूँ ल कुछ लगत होहय, मोरो औलाद हे, लेकिन ओ आज मोर इज्जत ल लीलाम कर दिस। आज भरे जेवडन गांव म जेन ददा भइया मन मोर इज्जत करत रहिन हे, तो मन कल मैं का मुंह देखाहूं? सुनत हस? हाँ। एक अतरा फैला के तोर मेर मैं भीख मांगत हंव। नहीं हो सकय, नहीं हो सकय। तैं खाना बखाबो, चला घर में आ, घर में आ बोल देंव ना। सीताराम, आ बेटा, घर अंदर आओ। बाबूजी। हाँ। ले चल, मैं पानी नइ देवत हंव, तुंहर बर खाना निकालत हंव बाबूजी। रुक बे बाबूजी, मैं आवत हंव। डोकरी, बइठ। आता मैं खाबो। ये दे बाबूजी पानी। हाँ। खाना देवत हंव। हाँ। पूजा, ए पूजा। काय माँ? तोर ददा के नरेटी के हाथ ले बने डंडा डार के खवा देबे बेटी। ले माँ, खाए पिए के बेरा कइसे कइसे बात करथस माँ तहूँ ह? त तोर बहिनी ल गरार कोठा म बांध के रखे हे टूरी। ले खा ले माँ, ओखर बाद गोठियाबो। ए ले बाबूजी खाना। खाना। सुन ना, तोर माँ तक ला देना दे। हैं? तोर माँ ला। एक एम खा ला बाबूजी, कहीं नहीं होवय। एक एम खा लेथे। हाँ। नहीं, अलग दिखा बाबूजी, ले। ले जल्दी ला। ए सीताराम। अम्मा, ए अम्मा। ले, ले। ओ काय सुकरीत के हे, जाप करे मोला नहीं आवा बेटा, तहीं कर कहि देते। नहीं आवा। त सुन। खा ले, खा ले, अउ मोरे बेटा खा ले, ददा तोल खवावत हवय, खा ले बेटा खा ले। ददा तोल खवावत हवय, खा ले बेटा खा ले। खा ले, खा ले, खा ले, खा ले। ददा तोर खवावत हवय, खाना ला तैं खा ले। ददा तोर खवावत हवय, खाना ला तैं खा ले। ए माँ, खाना ल खा ले माँ। देख ना। तोर ददा जरा खवा दे बेटी। सीताराम। सुन ना बाबूजी, हमन तो खा डरेन ना, है ना? अब मैं हमला सुघर खवावत हूँ बेटा। ले चल ठीक है, ओला खुद भूख लगी, खुद खा ली, है ना? ए पूजा, ए सब इमन ला बाहर बटोर बेटी। ये का जंगल ला दिस मोर बर गए। एहू लइका मन भारी बदमाश। ए पूजा, ए टूरी नहीं सुनत का हो? ए पूजा। माँ, काय हो? तोर ददा खा डरिस बेटी। हाँ माँ। आ दे मेरा तोर ददा सुतौली दे, अब मरही खा। कइसे ते कहिथस माँ? ए, पूजा। काय बाबूजी? सीताराम। ए डोकरी, एमे आवा। सुनो, ए पूजा। काय बाबूजी? एला पहिली झाड़ू कर दे बेटा। झाड़ू तो नहीं दिखत बाबूजी। हाँ बाबूजी, ले साफ हो जी, टेंशन झन ले तैं। सुन। हाँ। सीताराम कहाँ? ओही तरफ के हे बाबूजी। ओला बला देते बेटा। हाँ बाबूजी, ले मैं बलावत हँव बाबूजी, हैं? हाँ, ओखर से काम हे। सावन के घन बुंदिया पानी कस वो, सावन के घन बुंदिया पानी कस, आँखी ले आंसू बरसथे। ए बाबूजी। हाँ। का करबे बाबूजी? तोरे दरद दे बन मोरी कलप कलप मरी तरसे। तोर दरद बिना मोर गई कलप कलप मन तरसे। सावन के घन बुंदिया पानी कस, सावन के घन बुंदिया पानी कस, आँखी ले आंसू बरसे। तोरे दरस बिना मन कलप तड़प तड़प मन तरसे ओ, तोर दरस बिना मोर मैया, तड़प तड़प मन तरसे ओ। ए सीताराम। हाँ बाबूजी। ओ ज्योति ल ना। हाँ। बांधे हन। हाँ। तैं हा ये जेवडन। हाँ। अब ये दे पारो गांव लोग का कहिथे भैया, वहां तक तैं खोजत खोजत जाबे। हाँ। कोनो मेर के। हाँ। मोरे सही खोरवा लंगड़ा। हाँ। अंधवा। हाँ। चिपरा। हाँ। जइसे भी रही बइहा भूतहा। हाँ। ओला तैं धर के लाबे। ले चल, ठीक हे बाबूजी। ठीक हे? हाँ। अब मैं चलत हंव। अब आबे तब, हाँ, मोला तैं चिल्लाबे। ले चल, ठीक। ठीक हे? हाँ। अब बाबूजी मोला भेज दीस। कोनो मेर ले अंधरा कनवा खोरवा लेंगड़ा ला लेबे कहिके। अब मोला चल खोजे ल जाना चाहिए। अब चौके डहर ले निकलहूं, जेवड़न विजय कोती। अब भेंट ना, वही कोती ना नहीं होगा। अब विजय कोती मोला जाना चाहिए। संगवारी रे मोला झुलना झुलाबे अमा के डारी मा। संगवारी रे मोला झुलना झुलाबे अमा के डारी मा। संगवारी रे मोला झुलना झुलाबे अमा के डारी मा। मझनिया तरिया पार मा आबे। संझा तरिया पार मा आबे। बैठे रहिहंव इंतजार मा, इंतजार मा। झुलना झुलाबे अमा के डारी मा। संगवारी रे मोला झुलना झुलाबे अमा के डारी मा। ए सीताराम। अब एती बर तो आ गेंव, कोई दिखबे नहीं करत हे। लगथे मोला अउ अतका बेर अही कोती मोला निकलना चाहिए। अउ आगे बढ़हूं ना तब भले मिल सकत हे। अब मोला जाना चाहिए दौजरी डहर। चल, मोला जाना चाहिए दौजरी डहर। हेलो। भैया, ये कोन गांव आ गेन भैया? हेलो। ए दे, तोर गांव तीर म भटकत रहे एती तेती। हाँ। अउ कोन गांव हे तेनो नहीं बता सकत रहे हस। हाँ। ए दे, जेवडन मेरन पहुंचे हस भाई रे। हाँ। सुने? हाँ, अउ का हे, मैं हा तोला अउ कोनो डहर कहिते तहू डहर लेगतेंव। हाँ। त मैं हा बाबू रे थोड़ा अंते जा हंव, है ना, काय खेती किसानी थोड़ा काम चलत हे। हाँ भैया। त मैं हा जादा एती तेती तोला संग नहीं दे सकंव। अच्छा। अउ ए दे मैं तोला ला के जेवडन के चौक मेरन छोड़ दे हंव भाई रे, सुने? हाँ भैया। अउ एक डहर ले दे चौक में हच ना, हाँ। त एक डहर ले कवर्धा जाथे, एक तरफ पिपरिया जाथे, हाँ। अउ एक ठन रबेली जाथे, सुने? अही में चौबट्टा में लाके तो छोड़े हंव। सुन ना भैया। हाँ भाई। मोर अंधवा कनवा का हे भैया? हाँ भाई। जेती रोड देखहूं। हाँ भाई। अब तोरे सही को अधर्मी चोली कहूं मोला मिल जही। हाँ भाई। सीधा रद्दा ल बताही भैया। हाँ भाई, अब वही तो आसरा हे भाई। हाँ। खोजत खोजत जाहूं। हाँ भाई। अब अतके दे तोर मोर साथ रहिसे भाई, सुने? हाँ भैया। हाँ, अब तहूं मोर बर ऐसे झन नाराज होए भाई। हाँ। है ना? आए दे मोर तरफ से भाई, जेन भी बनत हे, है ना? हाँ। तोला देत हंव। अउ यही आसरा से महूं ला, है ना? हाँ। बिदा दे भाई, अतके तोर साथ दे सकत हंव। अब बाकी जा भाई, अब ते अपन दुनिया म कोनो मेर भीख मांग के कमाबे खाबे। हाँ भाई। है ना? हाँ भाई, हाँ। पाँव परत हंव भाई। जय हो भाई, जय हो। हाँ। अब का करहूं दीदी हो, भैया हो, कोनो कोती अब जाहूं, कोनो अधर्मी चोला त मोला मिलहीच हे, कोनो में तो कोनो बिस्कुट खवाही, कोनो अपन घर में खाना तक खवाही। अब धीरे बानी अपन घर चलना चाहिए, अब निकलना चाहिए मोला ले। अब भैया छोड़ दी, अब का करहूं? भीख दे दव दाई मोला, अउ भीख दे दव हो। भीख दे दव दाई मोला, भीख दे दव हो। भीख दे दव दाई मोला, भीख दे दव हो। भीख दे दे दाई मोला, भीख दे दे ओ। दे दव हो, दे दव दाई मोला, भीख दे दव हो। आँखी के अंधरा दाई, गली मा मैं भटकत हंव। आँखी के अंधरा दाई, गली मा मैं भटकत हंव। तुंहर गाँव आए मैं हंव, मैं दर दर ठोकर खाए हंव, तुंहर गांव मैं हा आए हंव, मैं डर डर भूकत खाए हंव। भीख दे दव दाई मोला, भीख दे दव, भीख दे दव मैया मोला, भीख दे दव। आँखी ह रहितिस दाई, कमा के मैं आतेंव। आँखी ह रहितिस दाई, कमा के मैं आतेंव। गली गली ठोकर खाके गिरत हावें। गली गली ठोकर खाके गिरत हावें। तोर पाँवे पड़त हंव मैं, तुंहर हाथ जोड़त हंव मैं, तुंहर पाँवे परत हंव मैं, तुंहर हाथ जोड़त हंव मैं। भीख दे दे दाई मोला, भीख दे दव, भीख दे दे दाई मोला, भीख दे दव। अतका घूम डरेंव, नइ पाएंव। अब घर कोती जात हंव, अब लहुटे लगिस हे। अरे, तो एकदम सूरदास कस दिखत हे। ए सूरदास संग मुलाकात करना चाहिए। काबर का सूरदास संग मुलाकात करहूं, बाबूजी भी बोले हे कि सूरदास मिलही, सूरदास ला लान लेबे, अंधरा कनवा खोरवा कुछ भी रहे तेला लान लेबे कि बोले हे, त सूरदास संग मुलाकात करना चाहिए। निचट अंधरा हे बेचारा, तइसे लगथे गा। भाई सूरदास। मैं हा? हाँ। मैं मंडू मंडल के ओखर लड़का हंव गा। कोन हे भैया वो? मैं हा मंडू मंडल के ओखर लड़का हंव, सीताराम हंव। कोन गांव के हस भैया? मैं हा? हाँ। मानिक चौरी के। मानिक चौरी? हाँ। मैं नहीं। सुन ना सूरदास, मोला तोरे असन के जरूरत रहिस यार। हाँ। काबर जानथस? मैं हा बहुत दिन हो गए, हाँ। ऐसे कुछ पुन उन नहीं करे हंव ना, तो लेके घर में मस्त भोजन उजन करवातेंव अउ खाना खवातेंव कहिथंव यार। सुन ना भैया। हाँ? बहुत दिन हो गए नहीं खाए हो। है ना? अब भटकत हवे तेती। वही कारण तो कहत हंव। अब देख ले, अब सूरदास हे, अब एला जइसे तइसे बात हे कि हुते नहीं जावा मोर संग। अबे भुलवार के लेगहूं तभे जाहा सूरदास ह। पूरा बात ला बता दूं, कहां जाहा गा? त सुनथस सूरदास? हाँ भैया। तैं ह अभी दर दर दुआरी में भटकत हस, हाँ। है ना? त एक काम कर सूरदास भाई, तैं मोर संग चल। हाँ भैया। का हे? तहूं कहत हस, भूख मरत हंव कहिके? हाँ भैया। मस्त तोल भोजन करवाहूं मैं, हाँ? ठीक है भैया। त सुनथस सूरदास भाई? हाँ। एक ठन अउ बात रहिस यार। हाँ। सूरदास मन भारी गाना जानथे कहिथे। मैं ह गा। हाँ? त एक आध ठन मनोरंजन करत जातेन यार, ओतका दूर जातेन त। सुन ना भैया। हाँ? मैं ह ना। हाँ? आज के डेट में ना। हाँ? बहुत गात रहेंव भैया। हाँ? फेर 3 दिन के भूखे हंव ना। हाँ। मुंह से आवाजो नहीं निकलत भैया। अइसे? हाँ। ले न यार, एक आध ठा सुना ना। सुन ना भैया। हाँ? मैं सुनाहूं ना। हाँ? तैं रो डरबे भैया। ले ना, अब कइसे करूं, महूं अपन मन ला थोड़ा बांध के रखूं, अइसे में का हे, मनोरंजन जातेन ना रेंगा, त हमरो समय ह पता नहीं चलतिस दूनों झन के। हाँ। अउ तैं ह तो देखे नहीं सकस, अउ तो लाठी ल धरे लगही मोला। हाँ। तभे पहुंचबो हमर घर। हाँ। है ना? त एक काम कर, मैं धरत हंव तोर लाठी ला। हाँ भैया। अउ ले चल, एक आध ठन मनोरंजन सुना, ओकर बाद दूनों भाई जाबो। हाँ भैया। अउ ले चल त। हमरो करम हा भैया। हमरो पुछइया भैया कोनो नइये गा। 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 हमरो पुछइया दीदी कोनो नइये गा। हमरो पुछइया भैया कोनो नइये गा। हमरो पुछइया भैया कोनो नइये ना। गोरी नइये, कारी नइये, टूल ले मोटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर ससुरारी। गोरी नइये, कारी नइये, टूल ले मोटियारी नइये, जिनगी के संगवारी नइये, सुघर ससुरारी। अउ रांध के देवइया भैया कोनो नइये गा, हमरो पुछइया भैया कोनो नइये गा। रांध के देवइया भैया कोनो नइये गा, हमरो पुछइया भैया कोनो नइये गा। अरे यार सूरदास, तहूं डबरा ल नइ देखेस का भाई, गिर गे यार। सुन ना सूरदास भाई, ले चल उठ। ले चल उठ यार, तहूं डबरा ल नइ देखेस। अब का बेचारा सूरदास के आंखी उंखी दिखे नहीं। ए लाठी ल धरबे थोड़ा भाई सूरदास। ए तोर कटोरा ल धर भाई। सुनथस सूरदास? ए तो जस्ट दुवारी में पहुंचे त इसने ते गिर गे यार। हेलो। त सुन ना, थोड़ा 2 मिनट रुकबे इही में, मैं पानी उनी के व्यवस्था तोर बर करवात हंव। अउ घर में थोड़ा माँ बाबूजी मन ल ना चिल्लात हंव। मोर दुनिया त तोर बर दुनिया संसार हवे। मैं का देखंव दर्पण ला वो, तोर चारों जुग अंधियार हवय। मैं का देखंव दर्पण ला वो, मोर चारों जुग अंधियार हवय। तोर बर दाई संसार हवय। मैं का देखंव दर्पण ला वो, मोर चारों जुग अंधियार हवय। मैं का देखंव ये भुइयां म दाई, मोर तीन भुइयां बेकार हवय। बाबूजी, माँ। डोकरी। काय बेटा? ए डोकरी। हाँ जी। सीताराम बेटा आगे का, जा देख, दरवाजा खोल। हाँ, ओखरे कस त आवाज लगथे। रा देखत हंव। सीताराम। हाँ? कतका टाइम के आहे? मोला 10 मिनट होगे माँ आय, अउ चिल्लात हंव, तुमन दरवाजा ल कोनो खोलबे नइ करत रहे हो। भीतरी डहर रहे बेटा। अइसे? आगे ले चल। आगे जी बेटा। हाँ, आगे बाबूजी, पाँव रख। पाँव रख माँ। खुशी रह बेटा। लाय हस गा। सुन ना बाबूजी। हाँ। नाने हंव। हाँ। एक झन सूरदास ला पाए हंव। अरे, ओखरे जरूरत रहिस रे। आय? हमला ओखरे जरूरत रहिस हे। ओखरे जरूरत रहिस ना? हाँ। त ओला पा गे हंव सूरदास ला। हाँ। अउ नान रहे हंव, ओ पार बइठे हे बिचारा ह। हाँ। अउ तुमन दरवाजा नइ खोलत रहे हो ना, चिल्लात रहे हंव मैं, हाँ। हाँ। त अब पूजा कहाँ हे? पूजा घर में हे। हाँ। ए, पूजा? ओला बला, अउ मस्त ए, नइ सुनत का ओ? लगथे टूरी कत्ती बर चल देथे गा, लई खुशी। सुन ना माँ। हाँ। मस्त लोटा म पानी, अउ वो 3 दिन के भूखे हंव कहत हे। अभी जेन भी होही, के बासी होही, के भात होही, हाँ। ओखर बर ना पहली एक लोटा पानी। सुन ना। हाँ। वो टूरी के भरोसा झन कर वो। हाँ। काबर के जानथस? वो टीवी देखे ल जाथे, बहुते टीवी देखइया हे। तहीं जा, एक लोटा पानी दे के आबे ओला। अब अंदर ला।